देखी 2 बीघा भांग के खेत रखले बानी। खाली हर साल भांग उपजाई ले आ पूरा सावन भर भोले बाबा के चढ़ाई ले। आ कैसे शिष्या भोले बाबा के शरण में जाके चर्चा में कह तरी कि हे बाबा, हे शिव गुरु, सब शिष्या पर दया बरसावे के बाद और बड़ा ही सुंदर इस शिव चर्चा गीत MT भक्ति पर उपलब्ध बारुआ सब सुनी। लाइक कमेंट शेयर जरूर करी और चैनल के सब्सक्राइब करी। हम सब शिष्या के शिव चर्चा इस चैनल पर आवता आ कह तरीके से कि अरे भोंगिया के खेतवा में, अरे भोंगिया के पेड़वा आई हो दादा, कि आई हो दादा। आ कैसे झोंपे झोंपे भांग फरल बा। आ शिशिया तूर के चढ़ाओ तरी कैसे कि आई हो दादा, आ भोंगिया फरेला झोंपे दार आई हो दादा। शिव गुरु महाराज की, पार्वती मैया की जय हो।